आकाशवाणी जम्मू ऐ, बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे इस अमृत काल गी कर्तव्य काल च बदलियै गै मुल्ख गी अग्गै बधाया जाई सकदा ऐ। अटल डुल्लू होरें आखेआ जे 2.5 लक्ख करसानें गी राई-बाई सरबंधी हुनर दी सिखलाई दित्ती जाग ते 29 सिखलाई प्रोग्रामें दी पंछान कीती गेई ऐ। भारत दी जी20 अध्यक्षता च पैह्ली सेह्त कार्यदल दी बैठक अज्ज शुरू होआ'रदी ऐ। ते डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार नै नेकां सुधार कीते न तां जे कम्मकाजी महिलाएं लेई बेहतर म्हौल हासल होई सकै। खबरें दी तफसील कन्नै विकास शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ ऐ जे इस अमृत काल गी कर्तव्य काल च बदलियै गै मुल्ख गी अग्गै बधाया जाई सकदा ऐ। नमीं दिल्ली च इक संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई बीजेपी दे वरिष्ठ नेता देवेंद्र फडणवीस होरें आखेआ जे भाजपा दी बैठक च प्रधानमंत्री हुंदा समापन संबोधन प्रेरणा देने आह्ला होने दे कन्नो-कन्नी इक नमीं बत्त दस्सने लेई इक मार्गदर्शक बी ऐ। श्री फडणवीस होरें आखेआ जे श्री मोदी होरें पार्टी दे कार्यकर्ताएं गी सलाह दित्ती ऐ जे ओह् मोर्चाएं दे किश खास कार्यक्रमें दा आयोजन करन, खास तौर उप्पर बन्ने आह्ले ग्राएं च, तां जे उ'नेंगी विकास योजनाएं कन्नै जोड़ेआ जाई सकै। श्री मोदी होरें आखेआ जे भाजपा कार्यकर्ताएं गी बी विकास दी तांग आह्ले जिलें दे विकास च भूमिका निभानी चाहिदी। उ'नें आखेआ जे इसदे अलावा सभनें राज्यें गी इक दूए कन्नै तालमेल बधाइयै भावनात्मक तौर उप्पर जुड़े दा होना लोड़चदा। राई-बाई दी पैदावार सरबंधी मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें इक बैठक सद्दियै राई-बाई ते एह्दे कन्नै जुड़े दे होरनें सैक्टरें च हुनर विकास सरबंधी कम्में दा जायजा लैता। इस दौरान बक्ख-बक्ख चाल्ली दे तकरीबन 29 हुनर सिखलाई कार्यक्रम प्रस्तावित कीते गे न ते राई-बाई आह्ले सैक्टर च हुनरमंद ते हुनरमंद लोकें च होर बेहतरी आह्नने ते उंदे कौशल गी होर सुधारने दी जरूरता उप्पर बी जोर दित्ता गेआ। भलेआं लौह्की सतह उप्पर सिंचाई, दुद्ध ते मास गी डिब्बाबंद करने, ग्रीन हाउस बगैरा राई-बाई सरबंधी उद्योग दे बाद्धे विकास लेई म्हत्तवै आह्ले पैह्लू न। इस खेतर च करसानें ते होर दूए पेशेवर लोकें गी सिखलाई देइयै उ'नेंगी बजार स्हाबे त्यार करने ते मजूदा समें कन्नै चलाने च सौख होग। अतिरिक्त मुक्ख सचिव होरें खाने-पीने आह्ली चीजें गी डिब्बाबंद करने, होरनें सरबंधी चीजें दी सिखलाई ते बजारें तगर पुज्ज उप्पर जोर पाया। उ'नें आखेआ, एह्दे कन्नै जम्मू कश्मीर च स्वयं रोजगार ते उद्यमिता सरबंधी संस्कृति गी बढ़ावा थ्होग। बैठक दौरान डाक्टर मंगला राय अपैक्स कमेटी दी रिपोर्ट दी सफारशें उप्पर चर्चा होई, जेह्दा मकसद हुनर च बेहतरी आह्नना ऐ ते राई-बाई ते सरबंधी सैक्टर च 2.5 लक्ख करसानें गी उद्यमिता सरबंधी सिखलाई देने बारै बी चर्चा कीती गेई। भारत दी जी20 अध्यक्षता च पैह्ली सेह्त कार्यदल दी बैठक अज्ज केरल दे तिरुवनंतपुरम च होग। त्र'ऊं दिनें दी इस बैठक च सेह्त आपात स्थिति दी रोकथाम, त्यारी ते प्रतिक्रिया, दवा क्षेत्र च सैह्योग गी मजबूत करने, डिजिटल सेह्त नवाचारें ते सार्वभौमिक सेह्त कवरेज च मदद देने लेई समाधानें बारै विशेगत चर्चाएं उप्पर ध्यान दित्ता जाग। कोविड महामारी दे बाद सेह्त क्षेत्र दे सभनें विकास संकेतकें दा इकजुट केंद्र बनने कन्नै भारत मते पक्खें आह्ली वैश्विक सेह्त समस्याएं उप्पर चर्चा इच ते कुल संसारी दक्खन दा प्रतिनिधित्व करने च सरगर्म भूमिका निभाग। भारत दा मकसद बी ऐ जे सेह्त सैह्योग कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख बहुपक्षीय मुल्खें च चर्चाएं च तालमेल हासल करने दे कन्नो-कन्नी इकजुट कार्रवाई दी दिशा च कम्म करना ऐ। इस बैठक दा बड़ा म्हत्तव ऐ की जे जी20 लचीले, जवाबदेह ते समावेशी वैश्विक सेह्त दिक्खभाल गी मजबूत करने ते लचीलेपन लेई प्रोत्साहित करने लेई इक मते म्हत्तवै आह्ला मंच बनी गेदा ऐ। मुक्ख सचिव अरुण कुमार मेहता होरें जम्मू कश्मीर दे सारे जिलें च युवाएं लेई रोजगार पैदा करने ते ग्रामीण स्वच्छता दा व्यापक जायजा लैता। उ'नें केंद्र शासित प्रदेशें दे ग्राएं च साफ सफाई ते स्वच्छता बारै अधिकारिएं थमां जानकारी हासल कीती। उ'नें गलाया जे साफ सुथराई लेई फंड कदें बी कोई मसला नेईं हा। जरूरत ऐ जिला प्रशासन दी इस भेठा वचनबद्धता दी। उ'नें सारे डिप्टी कमिशनरें गी आखेआ जे ओह् आपूं सारे ग्राएं च इस सेवा गी निगरानी करन। युवाएं लेई रोजगार पैदा करने बारै गल्ल करदे होई मुक्ख सचिव होरें आखेआ जे सारियां दरखास्तां जेह्ड़ियां स्वयं रोजगार पैदा करने लेई आई दियां न, उ'नेंगी लोड़चदी सहायता दित्ती जा। उ'नें गलाया जे जेह्ड़ा बी नौजवान स्वयं रोजगार आह्ली भेठा जाना चांह्दा ऐ, इस भेठा कम्म करा करदा ऐ, उसी प्रशासन आसेआ बिजन चिर लाए दे पूरा कीता जाना लोड़चदा। डाक्टर मेहता होरें मिशन यूथ तैह्त हासल प्रगति ते गतिविधियें दा जायजा लैता। उ'नें गलाया जे मिशन दे लाभार्थियें गी समाज च बदलाव आह्नने लेई कम्म करना लोड़चदा। सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे सचिव भूपिंदर कुमार होरें निजी नशा मुक्ति ते पुनः बहाली सरबंधी केंद्रें दे कम्मकाज दा जायजा लैता। इस दौरान एह् जानकारी दित्ती गेई जे नशीले पदार्थें आह्ली कबेतू करी दरपेश केईं सारियें चुनौतियें गी दिखदे होई नशा मुक्ति अभियान दी शुरुआत कीती गेई तां जे इस मसले कन्नै निबड़ेआ जाई सकै। इस लेई तौर तरीके अपनाने ते लोड़चदे सरिस्ते करने दी लोड़ ऐ। इसदे लेई नशीले पदार्थें दे माड़े असर, इस बारै प्रशिक्षण, शिक्षित करने ते खास करी युवाएं च इस बारै प्रचार प्रसार करने दी लोड़ ऐ। इस बारै बी बैठक दौरान चर्चा कीती गेई। सचिव होरें सरबंधी अधिकारियें गी इक आनलाइन सरिस्ता कायम करने लेई आखेआ, जेह्दे राहें मरीज बक्खरे शनाख्ती नंबर राहें पंजीकरण करोआई सकदे न। एह् सरिस्ता दौनें निजी ते सरकारी नशा मुक्ति केंद्रें आस्तै होए। उ'नें इस सब उप्पर तक्क रक्खने लेई बी आखेआ ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। कर्मचारी, जन शकैतें ते पिंशनें सरबंधी राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे प्रशासनिक सुधारें करी कम्मकाजी महिलाएं गी साजगार म्हौल हासल होआ'रदा ऐ। मंत्रालय आसेआ पुट्टी गेदी गैंहें दा जिक्र करदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे केंद्र सरकार दिएं नौकरिएं च महिलाएं दी गिनतरी बधने ते परोआरें ते पेंशन जीवन बश्कार तालमेल ते तवाज़न बनाने करी लेई निग्गर उपाऽ कीते गे न। पिछले 8.5 ब'रें च पुट्टी गेदी महिला केंद्रित विशेष गैंहीं गी लेइयै डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जन्म दे तुरंत मगरा बच्चें दी मौत होने दी स्थिति च महिलाएं गी लग्गी दी भावनात्मक ठेह् गी ध्यानै च रखदे होई 60 दिनें दी मैटरनिटी लीव आह्ली छुट्टी देने दा फैसला कीता गेआ ऐ। महिलाएं केंद्रित सुधारें पर मौजूदा सरकारी विज्ञापनें दा हवाला दिंदे होई मंत्री होरें दस्सेआ जे कुसै बी महिला दे अभिभावक दी मौत दे मगरा तलाक दित्ते जाने दे मामले च जेकर मौत कोला पैह्ले तलाक दी याचिका दायर कीती जंदी ऐ तां उस महिला दा परोआर पेंशन दा हकदार होग। इस्सै चाल्ली नेशनल पेंशन स्कीम दे तैह्त कुसै गुमशुदा कर्मचारी दा परोआर एफआईआर दर्ज कराने दे 6 म्हीने दे अंदर-अंदर हून पेंशन हासल करी सकोग। गुमशुदा कर्मचारी गी मरे दा मन्नी लैने दे बाद हून ओह्दे परोआर गी 7 ब'रें तगर नेईं बदलना पौग। जेकर सरकारी कर्मचारी दी मौत 7 ब'रें दी सेवा पूरी करने दे पैह्ले होंदी ऐ तां बी ओह्दे परोआर गी पेंशन दी हासल होई जाग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कश्मीरी पंडित कृष्ण भट्ट, जेह्दी कश्मीर च आतंकवादियें हत्या करी दित्ती ही, दे घरै आह्ली स्वीटी भट्ट गी सरकारी नौकरी दा नियुक्ति पत्र सौंपी दित्ता ऐ। उपराज्यपाल होरें परोआर गी हर लोड़चदी मदद देने दा भरोसा दोआया। जम्मू खित्ते दे बुनकरें ते सहकारिताएं गी बेहतर मंच उपलब्ध करोआने दे मकसद कन्नै ते हत्थें कन्नै बने दे उत्पादें गी प्रदर्शित करने लेई हस्तकला ते हत्थखड्डी सरबंधी जम्मू निदेशालय नै 15 दिनें दा हत्थकरघा सरबंधी प्रदर्शनी 2023 दा सरिस्ता कीता। आकाशवाणी संवाददाता दी रिपोर्ट मताबक समापन समारोह जम्मू हाट च आयोजित कीता गेआ। इसदे च 60 सहकारिताएं ते बुनकरें हिस्सा लेआ ते 1 करोड़ 25 लक्ख रपें दी बिक्री होई। जिला प्रशासन सांबा नै गैर सरकारी संगठन सेव the children ते नोकिया स्मार्टपोल परियोजना कन्नै रलियै बड़ी ब्राह्मणा दी पल्ली पंचायत च ठोस कचरा प्रबंधन सरबंधी 5 रोजा जागरूकता अभियान दा उद्घाटन कीता। सांबा दियां डिप्टी कमिशनर अनुराधा गुप्ता होरें उद्घाटन करने मगरा मुकामी लोकें गी इस जागरूकता अभियान च बधी चढ़ियै हिस्सा लैने ते टिकाऊ ते पर्यावरण अनुकूल म्हौल च अपना योगदान देने लेई आखेआ। डीसी होरें इस गल्ला पर जोर पाया जे पल्ली पंचायत 100 फीसद कचरा प्रबंधन दे निपटारे करी मिसाल कायम करदी ऐ। प्रदेश चुनां कमीशन एसईसी नै नां, पता ते इसी सरबंधै च कुसै चाल्ली दी गलती गी ठीक करने दी दावेदारी जां ऐतराज दाखल करने दे समें गी 2 होर दिनें यानी कि 20 जनवरी तगर बधाई दित्ता ऐ। पंचायती चुनाएं च होर लोक बेहतर बतौर मतदाता अपने नां गी दर्ज करोआई सकन, एह्दे लेई 18 जनवरी थमां इस तरीक गी बधाइयै 20 जनवरी करी दित्ता गेआ। इत्थै ध्यान दोआने आह्ली गल्ल एह् ऐ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दी सब्भनें पंचायत हलकें च 1 जनवरी 2023 तगर दी तरीक पंचायती चुनां सूची च व्यापक तरमीम आस्तै तय कीती गेई ही। आयोग नै सूचित कीता ऐ जे दावें गी नबेड़ने सरबंधी तरीक 30 जनवरी ते चुनां सूची प्रकाशत करने दी तरीक 10 फरवरी गै ऐ ते एह्दे च कोई तब्दीली नेईं कीती गेई ऐ। औंदे गणतंत्रता दिवस समारोह गी ध्यानै च रखदे होई जम्मू कश्मीर पुलस सांबा जिले दे बन्ने कन्नै लगदे इलाकें च रौह्ने आह्ले लोकें दी जांच तसदीक करग ते इस गल्ला गी यकीनी बनाग जे भारत दा कोई बी नकलो हरकत गी अनदिक्खा नेईं कीता जा। सांबा पुलस दे एसएसपी बेनाम तोश होरें इक उच्च सतह बैठक च एह् निर्देश दित्ते। कांग्रेस लीडर राहुल गांधी हुंदी भारत जोड़ो यात्रा 19 जनवरी गी जम्मू कश्मीर पुज्जग ते सांबा जिले थमां होंदे होई लंघोग। मीटिंग च एसएसपी होरें सब्मनें एजेंसिएं बश्कार बेहतर तालमेल बनाइयै कम्म करने लेई आखेआ। मीटिंग दौरान हाईवे उप्पर नाके गी होर निग्गर करने ते बन्ने कन्नै लगदिएं सड़कें उप्पर बी होर मती चौकसी बरतने दे निर्देश दित्ते गे। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे इस अमृत काल गी कर्तव्य काल च बदलियै गै मुल्ख गी अग्गें बधाया जाई सकदा ऐ। राई-बाई सरबंधी मैह्कमे दे अतिरिक्त मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें आखेआ जे 2.5 लक्ख करसानें गी राई-बाई सरबंधी हुनर दी सिखलाई दित्ती जाग ते 29 सिखलाई प्रोग्रामें दी पंछान कीती गेदी ऐ। भारत दी जी20 अध्यक्षता च पैह्ली सेह्त कार्यदल दी बैठक अज्ज रम्भ होआ करदी ऐ। ते डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार ने नेकां सुधार कीते न तां जे कम्मकाजी महिलाएं लेई बेहतर माहौल हासल होई सकै। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।